जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे बृहस्पति यादव ब्लॉग म। अउ संगवारी हो, एदे बृहस्पति का करत हे, भात साग निकाले हे, त हमला आज बहुत लेट हो गे हे। अउ ते का करत हस गा? हैं? भूत वाला खींचत रहे। हाँ, अउ संगवारी हो, कल रात के पंखा लाए हन दे, अउ दिल ले हन। त एहा अंदाजी बताओ संगवारी हो, कत्ता के होही ये पंखा हा? है, अउ ये देखो, खोड्डा ला कोंटा में टांग दे हन, पांद बूंदी के झिल्ली पाए तेमा। का खोजत हे? भुंजिया में कहाँ का दे? त संगवारी हो, पंखा एकदम मस्त चलिस हे, शुरू परेशान कर दरिस हे, फिट करत करत इतना परेशान होन, इतना परेशान होन, इहू तक परेशान होन बृहस्पति हे, ये तहाँ फिट करिस आखिरी में, नट एक ठो कसाबे नहीं करत, हथौड़ी मार के ठीक करिस। मैं कहा भारी दिमाग है। हाँ हो, बाद में देखबे। अउ ओखर बाद, ए, रुक, रुक, घुस, घुस। चार्जर ला बंद नहीं करे। भूख नहीं लगत हे? अभी भात भात कहत रहे, मोबाइल के चक्कर में तो भूख नहीं लगत हे। घुस, पंखा चालू करन दे, घुस। वो दे पंखा चालू करे पर बृहस्पति हे। त संगवारी हो, नवा पंखा, नवा पंखा के उद्घाटन करन देवा। कल के हो गए उद्घाटन, चालू हो गए हे। नरियर उरियर तो नहीं बटे हे। अउ कल जाम हो गए रहिस, धर के लगे रहे, बनवाए वैसे के राते का रास्ता रास्ता जात रहे, पैर में पड़ी तो साले ठीक हो गए, वापस फिर आए हैं ना जी। गोड़े में परी जाने ओखर पंखा बृहस्पति ढीला लगी जाने जी, नहीं तक मना जाम हो गए, कहूँ नाक लगत रहिस हे, जाम जाम है। ये तोर कर हवात गा भारी फुतका उड़िहात जी भाई, बंद कर देथा। ये मन, हैं? बंद कर देथा नहीं तो संगवारी हो, खात ले बंद करे लगही। हाँ, मस्त हवा चलत रहिस, पंखा बंद हो गे। अउ संगवारी हो, अभी खाना पीना खाबो। अउ साग बने हे। गुद्द बेटा, गुद्द, गुद्द बेटी, अच्छा से बैठन दे कुछ। हमारा साग बने हे कोचई अउ भात, कोचई साग। चला बैठ, बैठ, तब चल बैठबे त मोबाइल दे, चल, चला भात खा त मोबाइल दे, चला। ओ दे भाग गए, देखो दे जी, ओ दे जाके ओ दे रिसाके बैठ गए, ओ दे रिसाथे ते लड़कन में प्यार नहीं करे, तोला प्यार करहा बेटे, ये बड़ मया करहा तोला, ए तोला बड़ मया करहा, है जी तहुल जी, ओला नहीं करा मैं। कोन ला बलाबे? साहब ला? सांप ला? जा बला, जा बला, काय करी जा। महू ह ना सांप ला हे कर दहा, मार दहा। त संगवारी हो, मोबाइल में इसने इसने करत हे। त चलिए संगवारी हो, अब खाना पीना खाई। हाँ। त संगवारी हो, खाना पैकिंग होही। बृहस्पति ह धोवत हे टिफिन ला, बड़े टिफिन। सब्जी दे मोला थोड़ा। होय। थोकन देबे, ज्यादा मत देबे। दोपहर में खा पूरा, दोपहर में ज्यादा मीठाथे। त संगवारी हो सब्जी, त संगवारी हो बृहस्पति जाथे मांजे धोए, तो करही बस ले लेबे, हु लेना करही वाला। तब फेंके जात होला। अउ लइका मन, ए दे मुड़ी कोरात कथाथे, सुबह सुते हे, अउ जानत नहीं मैं वीडियो बनात हूँ तेला। है, अउ संगवारी हो पंखा चला गजब के लगत मोला। हाय, हाय, हाँ, बाप रे। तब बतात हूँ संगवारी हो, कत्ता के पंखा ह, तुम पतियाहा नहीं। तुम मोला पूछे रहे ना, कत्ता के, के बतावा कहिके, तब मैं बतात हूँ कत्ता के पंखा ह। पंखा ह हरे 800 रुपया के। कत्ता के? 800 रुपया के। देखो तो, कम खतरनाक हे, 800 रुपया के पंखा। अंते वो 1200-1500 देथे। हाय दादा रे, भारी गर्मी का। बाहर ठंडा लगत जी तले। पंखा चला तभो ले दो। चोटी, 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 चोटी। चोटी हो गया तोर अम्मा हरे। बालू चोरावत हो दे। नो चोटी। जा बेटा खेलबे जा। चला चलबो, अब थोड़ा देर बाद काम म जाब लगही। जब तक मैं पंखा, का हो जी, काला देखथस? हाँ। हाँ, हाँ। ठीक हे त। काय गा? ये बेंदरा बने रे, खजवात हे रे। हुप हुप बने हे। त दो कोकिल लगाना हे मा। त बेग के कोकिल एमा लगाना हे, एखर कोकिल ओमा लगाना हे। त बेग हाव पास हो जाही जी। आव कोंघरे लगी हो जगह। दुरिहा म करहा। ले ठीक हे, कोंटा म करहा तो कोंटा म। नहीं बनही। नहीं, हम राही के नहीं करत रहे। देला करहा जी, एला ना बैग में करहा, कोंटा में करहा, नहीं बनही। कैसे एकदम पीला पीला दिखत हस किथा गा, कैमरा के वजह से। अभी नहीं करा भैया, संझा का नहा था, वो खरा एला टांग वांग लहा था, फिर ना नहा खोर जहाँ। बंद करा, धीरे से बंद करो, बिर दैसे दे। ए, काकर नानचुक आदमी जो अगर खड़ा होवे तो पावे नहीं तोला। जात खड़ा हो तो जात खड़ा हो, चोटी लेके। हाँ। एक बीत त छूटे हे, तभो डरात हते हैं। नाक कटाही तोर इसना में। 7:30, 7:40 हो गए। जा जाबे 20 मिनट में। आवे तहाँ जाते ले काम में। सुन ना, टाटा बाय कर दे ना, तोप दे ना बस, इतिया। तोप दे कैमरा ला। कैमरा ला तोप दे लेवा संगवारी हो। आज बर अत्ते कन, तब मिलबो कल अच्छा अच्छा वीडियो में। इसने कहत रहिथन, अच्छा लागथे ते नहीं, भगवान जाने। हे, अब बना देथन हमन। ले धर। दादा, देखा संगवारी हो मोला, कतका गरमाथे दे। त संगवारी हो, मैं आईना में दिखे हाँ, है ना? त देखे हा, थोकन हल्का चेहरा ल दिखाए हाँ। ले चल। जय जोहार, संगवारी हो, आज की वीडियो अतके तक। कल अच्छा अच्छा लाइक कोशिश करबो, तो वीडियो अच्छा लगे तो लाइक करना, सब्सक्राइब करना, शेयर करना, जरूर शेयर करना।